श्री राम जानकी बैठी है मेरे सीने में, श्री राम। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुपति विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। बंदौं गणपति शिव गिरा, महावीर बजरंग, विघ्न रहित पूरण करो रघुवर कथा प्रसंग। भगति भगत भगवंत गुरु, चतुर नाम प्रभु एक, तिनके पद वंदन करूं, नासत विघ्न कलेस। महादेव गिरजापति, याज्ञवल्क भरद्वाज, काग भुसुंडि गरुड़पति, तुलसी संत समाज। सियावर रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। आदरणीय उपस्थित समस्त ग्रामवासी, आज ये पावन धरा धाम मानस ग्राम, मानस यज्ञ ग्राम के समस्त सियान, बुढ़वा, जवान, हमर नवयुवक भाई, माता बहिनी, संगे संग हमर परम आदरणीय, परम श्रद्धेय, जेन हर हंस के समान पानी अउ दूध मिले रथे तेला पानी अउ दूध के अलग करइया, निर्वैर विवेकी हमर आदरणीय परीक्षक महोदय जी, संगे संग सब झन ला प्रेम के सूत्र में बंधइया, जेकर उत्साह घलो नरम होत रथे ना, ओकर उत्साह ला अपन मधुर मधुर बानी से उत्साह के बढ़इया हमर आदरणीय परम सम्माननीय उद्घोषक महोदय जी। अउ संग संग में जेन भी व्यक्ति के अर्थ हा ए मानस यज्ञ, ए राम यज्ञ में अर्थ अर्पण होहे, अउ साथ में जेन अपन जिंदगी के बहुमूल्य पल ला आज ये राम के यज्ञ में समर्पण करे हे, चाहे येन केन प्रकारेन जेन भी तरीका से आज ये यज्ञ ला सजाए बर कहिके अपन समय ला, अर्थ ला दान करे हे, वो सब झन के चरण कमल में लवकुश मानस परिवार, ग्राम बोरसी, जिला धमतरी के डहर ले सबके चरण कमल में सादर प्रणाम हे। अउ प्रणाम के संग संग में एक ठन विनती घलो हे। प्रभु के चरित्र ला कथे, हरि अनंत हरि कथा अनंता, और कहहि सुनहि बहुविधि सब संता। एला संत मन हा, श्रोता मन हा बहुत विधि प्रकार से सुनथे अउ कथे। अब हमला विश्वास हे कि हमू कहे के प्रयास तो करत हन भगवान के कथा ला, मगर मोला विश्वास हे कि महू जे भगवान के कथा ला कहूँ ना, वो कथा बिल्कुल सोहही आप मन ला। ये मोला विश्वास हे। एकर सेती विश्वास हे कि जब इही भगवान के चर्चा ला ना काग भुसुंडी जी महाराज हा करे, त देवादिदेव महादेव भगवान शंकर हा सुने बर वो भी माँ पार्वती ल बिना बताए चुपके से जाए कथे। अउ जाके भगवान के कथा ला सुने, ये अमर कथा ला सुने। आज हम ह मानव होके मानव ला कथा सुनाए के प्रयास करत हन, अच्छा लागही जरूर, हमला ये विश्वास हे। अउ निवेदन हे, जो भी गलती होही, अपनेच तीर के लइका हरन हमन हा, हमला क्षमा करे के प्रयास करहू। संग में आओ, माँ शारदा के छोटे से भजन के साथ भगवान श्री रामचंद्र जी के कथा में प्रवेश करबो। अउ भक्त शिरोमणि बजरंग बली के, ओकर बल के, ओकर प्रताप के, ओकर गुण ल सुनाए के प्रयास करबो। बोले लखन सिया रामचंद्र की जय। हंस वाहिनी वीणा पुस्तक धारिणी, हे शुभ धवला माँ बुद्धि प्रदायिनी। साथी सुन के जनम तैं देवइया, बंदा तोला हे शारदा मैया, बंदौं तोला हे शारदा मैया। चंदा सूरज के मैया दिया न जलावौं। चंदा सूरज के मैया दिया न जलावौं। प्रेम किरण से मैया चरण ला पखारौं। निस दिन उतारौं तोर आरती, निस दिन उतारौं तोर आरती, शारदा मोर मैया। निस दिन उतारौं तोर आरती, शारदा मोर मैया। निस दिन उतारौं तोर आरती। श्वेत कमल के आसन तोला बइठारौं। श्रद्धा के फूल मैया चरण मा चढ़ावौं। पूजा करौं मैं दिन राती, पूजा करौं मैं दिन राती, हे शारदा मोर मैया। निस दिन उतारौं तोर आरती, शारदा मोर मैया। निस दिन उतारौं तोर आरती। ज्ञान के अंजोर बगरा दे ब्रह्मा के दुलारी। ज्ञान के अंजोर बगरा दे ब्रह्मा के दुलारी। सभा बीच आ जब मैया हंस के सवारी। सभा बीच आ जब मैया हंस के सवारी। झन होवय आज मोर हाँसी, झन होवय आज मोर हाँसी, हो शारदा मोर मैया। निस दिन उतारौं तोर आरती, शारदा मोर मैया। निस दिन उतारौं तोर आरती। चंदा सूरज के मैया दिया ना जलावौं। प्रेम किरण दिन उतारों तोर आरती शारद मोर मैया, निसी दिन उतारों तोर आरती शारद मोर मैया, निसी दिन उतारों तोर आरती हो शारद मोर मैया, निसी दिन उतारों तोर आरती हो शारद मोर मैया, निसी दिन उतारों तोर आरती हो शारद मोर मैया, निसी दिन उतारों तोर आरती। कपि के ममता पुंछ पर सबहि कहूँ समझाय। कपि के ममता पुंछ पर सबहि कहूँ समझाय। तोल डोरी कपट बाँधि बुनी, तोल डोरी कपट बाँधि बुनी, पावक देहु लगाय। मनवा गा ले, गा ले, जीवन के मुक्ति तैं बना ले, गा ले, गा ले, गा ले, गा ले। रसना गा ले, गा ले, जीवन के मुक्ति तैं बना ले, गा ले, गा ले। बोलिए राजा रामचंद्र की जय। आज भगवान हा जतक झन ओकर सेना में जतक बानर रिहिस ना, वो सब झन ला पूछथे कि माता सीता के पता लगाना हे, माँ सीता के पता हमला लगाना हे, त बताओ कोन ह कहाँ तक जा सकथो कहिके। पहली बात तो ये हर होइस, मन ला मक्खी भी कहे गे हे, बेंदरा घलो कहे। बेंदरा कइसे कहे गिस, तेला बता। जब भगवान राम ह किहिस ना कि माँ सीता ला मितान, अब जब बाली के निर्वाण के बाद सुग्रीव ला राजपाट दिस, अउ सुग्रीव ला राजपाट ला दे के बाद में बोलथे, लगथे सुग्रीव हा राजपाट में भुला गे हे, तइसे लागथे गा, अइसे कहिके हनुमान के में संदेश भेजवाइस, भैया तोला सबो मिल गे, अब हमरो डहर ल एको कन ल ध्यान ल दे मितान, अइसे कहिके। कि बिल्कुल भाई सही बात हे, अब ध्यान दिया जाही रे भाई, काबर ते हमर काम आहस, अउ हम तोर काम आहन, अउ मितान अउ परसादी ना, महापरसादी हमर छत्तीसगढ़ में ही बधाथे। मितानिन, अउ आजकल तो देखे ल नहीं मिले, अउ मितानी बद घलो दे रथे नहीं, तहू मन हाथ ल अइसे जय जोहार घलो नहीं करे। देखे ल मिलथे भाई, नहीं पहिली नान नान रहय, प्रेम बन गे ना, गंगा जल बधा देतिस, मितान बधा देतिस, जंवारा बधा देतिस, भोजली तक बधा देतिस। अब वो रिश्ता ह खून के रिश्ता से कहीं ज्यादा प्रगाढ़ हो जाए, खून के रिश्ता से ज्यादा प्रगाढ़ हो जाए ये मितानी के रिश्ता ह। काबर? प्रेम से बने रथे वो रिश्ता ह। भगवान ह जन्म देथे ना, त वो सब रिश्ता में वो डाल देथे, बेटा बना दिही, बहू बनही, पिता बनही, बबा बनही, कका, मामी, नानी, नाना सब बनही। मगर मितानी ही एक अइसे रिश्ता हरे, जेला खुद ला अपन ला देखे लगथे कि कोन मोर मितान के लइक हे, कोन मोर आत्मा म समाए के लइक हे मित्र कहिके। एला हमला चुने लगथे। वइसने भगवान अउ सुग्रीव ह एक दूसर ला चुने रिहिस। अउ कथे, मितान के दुख में जो दुखी होही, उही सही मितान हे, अउ मितान के खुशी में जे खुश होही ना, उही सही मितान हे कथे। आज सुग्रीव ह अपन राजपाट पा के न भुला गे रिहिस हे कि भगवान के घलो कार्य ल अंजाम देना हे कहिके। संदेशा भेजे गिस, ध्यान आइस, अब किहिस सब झन मीटिंग सकलाइस ता कथे, माँ सीता ल खोजना हे गा कथे, त ठीक हे खोजना हे कथे, बेंदरा के जात चलो खोजो कि तहन बेंदरा मन शुरू हो गे, कोई उत्तर में जात हे, कोई दक्षिण में, कोई पूरब में, कोई पश्चिम में। बेंदरा के जात सेना हुई हे ना भाई, सुग्रीव मन के खोजत हे, इही ल मन ल किहिस बेंदरा। अब मन ल मक्खी एकर सेती किहिस, कभी तो वो लड्डू में बैठ जही, अउ कभी गंदगी में बैठ जही। मन के गति अइसे तीव्र हे, जेला सोचहू वहां बैठ जही वहां। एकर सेती बताए गिस एला। अब भगवान मन हा चर्चा होत हे जामवंती जी सन में कि भाई हमला अंदेशा लगत हे, जब गिद्धराज ले मिलथे मन हा ना, तब बताथे कि मोला गा एदे डहार एक झन हा लेगत रिहिस धर के, वो कोई माता ला हरे, वो आकाश से जात रहिस हे विमान में, अब वो ह ना पोटली ला गिरा हे, अइसे कहिके पोटली ला देखाथे ना राम भगवान ला, त राम भगवान ह अपन हिरदय में लगा के कलप जथे कि ये ह त हमरे निशानी हरे कहिके। लक्ष्मण भैया घलो कलप कलप के रो डरथे कि ये ह ना माँ सीता के हरे, ये ह गहना ह कहिके। अब वहू ह गिधवा बिचारा ह ना, अपन लड़त, वो जानथे कि वो रावण सन नी लड़ सके कहिके, मगर वो रावण सन ना वो लड़थे वो ह, मगर ओकर पंख ल रावण ह काट देथे अउ आके गिर जाय रथे। गिर के ना एक ठन खोलखा में बइठे रथे अउ वो ह जे वो शिकार तो नहीं कर सके, तो शिकार मन जब वो तीर में आय ना, तब वो खाय वो ह ओला। शिकार जब तीर में आय त खाय, अउ वो चुपे बइठे रहय, वो का करे, शिकार के मरे के इंतजार करे, वो शिकार मरतिस त मैं खातेंव अइसे कहिके। काबर पंख मन कट जा रथे, वो नी सके वो लड़े ला। सब बेंदरा भालू मन चिंतित बइठे रथे ना, त वो सोचत रथे, वो हा अतना अकन कइसे बइठे अइसे कहिके। त वो गिद्धराज ऊपर नजर पड़थे, ऋक्षराज के ना, त पूछ परथे, "कस भैया, अइसे अइसे बात हे गा?" अइसे कहिके। तब बताथे, ये ह राम ए। जब परिचय कराथे ना, तब बताथे, उही दशरथ महाराज जी सन हमन हा, तोर पिताजी सन हमन हा मितानी रहे हन गा, कहिके उही करा बताथे वो गिद्धराज हा। अब वो गिद्धराज ह ना, वो भगवान ला पहिली से मांग डरे रथे कथे कि देख, देख मितान, जब तोर बेटा आही ना, त मोला मुखाग्नि दिही भई कहिके। ओला मांग डरे रथे अघवा के। भगवान ह आएच नइ रहय, ओकर पहिली के मांग डरे रथे ओला। अउ देखो गिद्धराज के भाग्य ला, अउ सही में भगवान ह ओला मुखाग्नि देथे ओला। अपन पिता दशरथ ला मुखाग्नि नइ दे पाय भगवान राम ह, मगर वो गिद्धराज ला बिल्कुल मुखाग्नि देथे ओला। जब गिस ना भगवान मन परिचय होइस, सब बतइस एती गे कहिके, तब सब झन अपन अपन जगह बइठे हे, अउ भगवान ह बजरंग बली ऊपर निगाह पड़थे ऋक्षराज के जामवंत के, त कथे, "कस गा, सब झन खोजे ढूंढे ल जात हे, मगर मोला बता तिही चुप्पे कइसे बइठे हस?" कथे। मैं सोचत हों गा, अइसे कथे। काला सोचत हस? न तो मोर में बल हे, न छल हे, न दम हे, न गुण हे, कहीं नहीं हे। बस इही ल बइठ के मनन करत हों, भगवान के ध्यान करत हों कथे कि माँ सीता ल हम लाबो कइसे कथे। कइसे लाहूं कथस? भई, ओला श्राप वश रहिस भगवान हे के ना, ऋषि मुनि के, त अपन ताकत ल भुला गे रहिस हे। आज हमन जइसे अपन संस्कृति ल भुला गे हन ना, वइसने अपन ताकत ल भुला गे रहिस हे भगवान ह। तब ओला ओकर ताकत के अंदाजा दिलाए गिस, ओकर ताकत ल बताए गिस कि भैया, अतुलित बल धामम हिम शैलाभिदेहम, दनुज वन कृशानु ज्ञानी नाम अग्रगण्यम। ते तो इतना शक्तिशाली हस हनुमान, जेकर पारे कोई नहीं पा सके। ते तो रुद्रावतार हस जी, शंकर भगवान के अंश हस ते। हाँ, तोर में बल, बल के शब्द ह घलो छोटे पड़ जाही, अतेक बल हे तोर में। अउ ज्ञान में घलो ना, ज्ञानी नाम अग्रगण्यम, ज्ञानी में सबसे आगे हस भैया, मगर ते ह चुप्पे कइसे बइठे हस कथे। हनुमान घलो कथे, काय हे, मोला बताए लागथे त महूं समझ आथे गा कथे। हमर छत्तीसगढ़ी में सियनहा मन कथे, कस रे, तोर आँखी चेथी डहर गे रहिस का, अइसे कथे। एकाध झन कहीं ह कहीं कर दिही, भुला जही ना, त सियनहा मन कथे, तोर अक्कल कहाँ गे रहिस हे? तोर आँखी चेथी डहर गे रहिस हे? अइसे समझाथे। वइसने आज अपन बेटा बरोबर जामवंत हनुमान ल समझाथे, बेटा, ते हा पूरा ये का चीज ल ते अइसने लान सकथस कहिके। अउ जइसे ओकर गुण ल गान करिस, जइसे बतइस, बजरंग बली अपन शरीर ल विकराल बनाए। विकराल बनाए के बाद में किहिस, जय श्री राम कहिके उड़थे अउ उड़ चलथे अउ लंका में चले जाथे। भगवान ह दू तीन झन ला मौका दिस गा, जाओ तुहा समझा के आओ कहे। बड़ झन ला मौका दिस। अउ बजरंग बली जब एहन गिस नहीं रावण के राजसभा में, अब देखो, हमर घर कन्हो पहुना आथे, तो कहींच मत कहो, बइठ भर ल कही। अउ कहींच नहीं लागे। काबर महतारी मन ह घलो सिखोथे, जब बेटी विदा करथे ना, देख बेटी, ते जाए बर तो जात हस, हमर लाज ल राखबे, ये जो अचरा हे ना, हमर लाज ल ते बांध के राखबे, अउ कन्हो जही मोर बेटी, त ते पानी अउ पानी ला देबे। कहीं मत देबे कोई ला, मगर बिल्कुल ये पानी अउ बानी ला देबे। त ये पानी का हे? जल ला देबे। अउ कई जगह हमन ला देखे मिलथे, हमर एरिया में नहीं हे, दूसरा जगह हे, पहुना जाबे नहीं, त हमन भूटान लड़की खोजे ल गेन गा, त लोटा में पानी धर के बखरी डहर आओ, अइसे करथे। अइसे लोटा धर के पानी बखरी डहर बलाथे। तब वो पीढ़ा लेगे रहय, अउ वो मेर ले जाके ना गोड़ ला धोत धोत बड़े सुंदर। आगे वो ये रहा, देखे, देख के ला बता, मस्त चरण ला पटकारते रहा। उही सिखो रथे माँ बाप मन हा, कथे बेटी, कहीं बर तो कहीं झन करबे, मगर हमर लाज ला रखबे, अइसे करबे, कोई आही ना पानी अउ पानी जरूर देबे करबे। आज दूत बन के बजरंग बली ह रावण के सभा में गिस ना, तोला बइठे बर आसन तक ला नइ दिस। अउ उपरहा में कहि दिस ओला, एकर पूछी ल काटबो सब झन मिलके अइसे किहिस। मोह मूल बहु सूल प्रभ त्यागहु, तम अभिमान भजहु राम रघुनायक कृपा सिंधु भगवान। जब ओला बइठे बर आसन ला नइ दिस ना, त बजरंग बली अपने पूछी ला बड़े करिस, अपने पूछी ला आसन बना के बइठ गे अउ भगवान के महिमा ला गाए के शुरू कर दिस। रावण, ते जानथस, अंगद घलो आए रहिस, ओकर गोड़े ल नइ उठा सके। अंगद के ताकत नो हे वो, उही भगवान के ताकत। आज मैं भी कइयो योजन समुद्र ल नहाक के पार करके आए हों ना, ये मोर में एको कन ताकत नहीं हे, ये भगवाने के ताकत, ओकरे दे हुए ताकत हे कथे। अब आजकल हमला मांगे के रथे ना भगवान ला, त एक ठन नरियर ला चढ़ाथन 20 रुपया, 21 रुपया के ला, अउ ओकर ले कतको ज्यादा जिनिस ला थमा देथन, प्रभु, ये तोर बंटवारा, ये नरियर ला धर, अउ एदे, एदे लागही ते मोला दे। अब आजकल कथे, कई झन अवहेलना घलो करथे, अवहेलना नहीं करत हों, एक लोटा जल सब समस्या के हल करथे। कन्हो ना कन्हो बहाना से मोर बहिनी मन, मोर भैया मन हा, वो शंकर भगवान में पानी तो रुकोत हे ना, एकर त्रुटि नहीं करना चाहिए, चाहे भक्ति जैसे भी होए। माँ सबरी ल भी बताय रहिसे कि जैसे भी हो सके भक्ति करना चाहिए बस, है ना? काबर जाकी रही भावना जैसी और तिन प्रभु मूरत देखही तैसी। अगर वो लोटा में जल ल धर के जात हे ना, कोई आदमी के मन यदि निर्मल हे, त ओहू में भगवान के दर्शन होही। काबर तोर भावना भगवान असन हे ना, भावना ल बनाय ल पड़थे। हनुमान किहिस, ये जो ताकत दिखत हे ना, ये ओकरे ताकत हे, लेस मात्र हरे। लेस मात्र ताकत हे, वो तो अनंत ताकत हे। लेस मात्र। आज हमला मांगे के होथे, त मांगे के ढंग घलो बदल गे हे। कैसे बताओं? पहिली काकरो घर उरिद दार चुरे नहीं, तो वो कोंटा म चुरतिस, ते कोंटा म महादेव। बड़ा सुंदर। अउ पहिली अउ का होय, काकरो घर जब तक के कोई मैया हा, कोई माँ हा, एक पड़ोसी घर के साग ला नी लानतिस ना, धर के जातिस अपना नी आनतिस, तब तक वो घर में जेवन नी उठे। अतेक प्रेम रहाय। आज ये प्रेम ह नंदा गे। काकरो दूसरा घर के खाई, "ऐ, काकर घर के ला हे?" नहीं, मत, दूरी बन गे आजकल, संस्कृति से दूरी। कन्हो ल मांगना भी हे नहीं, तो सिस्टम से मांगना चाहिए। कैसे? अगर हमला कहीं कमी पड़ गे, मान ले, तो केवल वही चीज ला मांगना हे ना, एक एक लक्षण मन बड़ा प्रेम से मांग। जैसे मान ले कहीं सब्जी ह खंग गे, मांगे के एक झन तरीका बतात हों, जेला हनुमान जी हा बिन मांगे सब ला पा गे हे, केवल भक्ति से। आज हमर में भक्ति नहीं हे, तेकर सेती मांगे लगथे। मान ले कन्हो दीदी ला साग ह खंग गे, अब वो जही अउ कही, "दीदी रमोती, मोला साग ल दे देते या, गुड्डू के पापा ह लाखड़ी लुवे ल गे हे बहिनी, कमा कही मोर साग ह नी पोरिस ओ, लइका मन खा ही सके।" त रमोतिन दीदी का कही, "हमरो घर तो गे हे बहिनी कमाए ला, तोरेच घर थोड़े गे हे, उहू आही त दे लाखी नहीं कही।" अब वो किच लइकन प्रेम से कही दे, "कस या रमोती, का साग रांधत रहे या, अउ तुंहर खुशबू ह बहिनी कामे बघारेस ना, हमर घर तक ले किस यम हाथ रे सब करके कामे बघारेस," अइसे कही। ओतकीच कही दे, रमोतिन ल देख तहन कही, "गुड्डू पापा हा, ये श्याम तराई बाजार गे रिहिस ना, तिहां ले चेच भाजी लाय रिहिस बहिनी, अउ बोइर ला हमर मइके लाय रहे होते, बोइर ला ना चेच भाजी संग डार के रांधे, अच्छे बघारे हो या," अइसे कही। त देन बहिनी महूं ल एक कन या, बड़ अच्छा खुशबू कही। ओ बहिनी हा एक कन के देवइया बहुत अकन ल दिही। मांगे के ढंग बदल गे। अउ आज हम भगवान कर जाथन, धन, दौलत, संपत्ति मांगथन। शरणागत हो जाओ भक्ति मांग। अउ मंगना कैसे चाहिए भगवान ला बताओ। सुना है हमने शरणागत को अपने गले लगाते हो। बजरंग बली घलो रावण ला कहाथे, ते माँ सीता ला ना ले जाके ओकर शरण में चल दे कहाथे। वो बस शरणागत हरे गा, मगर बात ला माने त तो। सुना है हमने शरणागत को अपने गले लगाते हो, ऐसा हमने क्या मांगा जो देने से घबराते हो। चाहे जैसे हो, चाहे जैसे रख मेरे रघुवर, चाहे जैसे रख मेरे राघव, बस होती रहे मुलाकात। देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पे रख दो रामा, मेरे सर पे रख दो रघुवर, अपने ये दोनों हाथ। देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पे रख दो रामा, मेरे सर पे रख दो रघुवर, अपने ये दोनों हाथ। देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ। बिन माझी के नाव चले ना, अब पतवार पकड़ ले तू। मेरा रास्ता मेरा रास्ता रोशन कर दे, मेरा रास्ता रोशन कर दे, छाई अंधियारी रात, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पे रख दो रामा, मेरे सर पे रख दो रघुवर, अपने ये दोनों हाथ। देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ। देने वाला राम प्रभु तो अन धन दौलत क्या मांगे, देने वाला राम प्रभु तो अन धन दौलत क्या मांगे। राम प्रभु से मांगे फिर तो नाम और इज्जत क्या मांगे। राम राम प्रभु से मांगे फिर तो नाम और इज्जत क्या मांगे। मेरे जीवन है, मेरे जीवन में तू कर दे, मेरे जीवन में तू कर दे अब भक्ति की बरसात, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पे रख दो रामा, मेरे सर पे रख दो रघुवर अपने ये दोनों हाथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ। रावण ह भगवान के बात ला सुनथे ना, बजरंग बली के ला, सुन कपि बचन बहुत खिसियाना, बेगिन हरहु मूढ़ कर प्राण। कथे रावण हा लगथे अपन स्वामी के जरूरत से ज्यादा गुण के गाथा करत हे कथे। आवश्यकता से अधिक बोलत हे, एक काम करो, एला अंग भंग करो अउ प्राण के दंड दो, अइसे कथे। एला जान समेत मार देव, एला जिंदा नहीं जाना चाहिए इहाँ ले कथे। तब ओतकी टाइम विभीषण भगवान आथे, नाई शीश करि विनय बहुता, नीति विरोध न मारिय दूता। विभीषण महाराज कथे, बड़े भैया, दूत ला ना मारे के नियम शास्त्र में नहीं हे गा, अइसे कथे। दूत ला मारे के नियम नहीं हे शास्त्र में, हाँ, कुछ अंग भंग कुछ तो किए जा सकथे कथे। कपि के ममता पूछ पर सब ही कहूँ समझाय। तब का करना चाहिए, ले बता कथे। त कथे, बेंदरा मन के ना जे ममता हे ना, अउ काकरो बात होय, प्रेम हा सबके अपन अपन देह में रथे। तो कपि के ममता पूछ पर, बेंदरा मन के जे ममता मोह हे ना, वो ओकर पूछी में ज्यादा रथे कथे। तेल बोरी पट बांधि पुनि पावक देहु लगाय। कपड़ा में लपेटो एकर पूछी ला, अउ आगी लगा देव कथे। आगी जलही अउ जब फुफुआ जही ना, त ये कतका राम राम करत हे, ओकर गुण लगावत हे ना, ओला इहाँ तक आय लागही अइसे कथे। वइसने का करो सब झन कथे। त ठीक हे भाई, चलो वइसनेच किया जाए, है ना। पूछहीन बानर तहाँ जाई, तब सठ निज नाथहि लाई। कथे, जब एकर पूछी जल जही ना, त ये सठ हा, ये मूरख हा, अपन मालिक ला, अपन स्वामी ला लही, जेकर बहुत ये बड़ाई करत हे कथे। जिन्ह के किन्ह बहुत बड़ाई, देखहु मैं तिन्ह के प्रभुताई। वो आही ना, अउ जतना ये गुणगान ला करत हे अपन प्रभु के, त महूं देखहूं कि ओमे प्रभुताई हा कतका हे, अइसे कथे। जतका कभी कभी का होथे, हम कोई व्यक्ति के जरूरत से ज्यादा बड़ाई कर दे रथन। रावण ला वइसने हो गे हे, त हनुमान जी हा माँ सरस्वती से उहिचे बइठे बइठे घलो एक घांव गोठियाथे, हे मैया, जाने हाले के ब्राह्मणत्व हे एहा, मगर एकर राक्षसी गुण ह नी गिस हो कथे। याने एहा एकर राक्षसी गुण ह नी गिस, ये मोर प्रभु के प्रभुताई ला देखहूं कथे, ले बता। मोर पूछी म आगी लगा के वो भी हे। बचन सुनत कपि मन मुस्काना, भई सहाय सारद मैं जाना। सुनत हस माँ, ये तोरे कृपा ए दाई, मैं जानत हों कथे। जातुधान सुनि रावण बचना, लागे रचय मूढ़ सोई रचना। ए रचना तिही रचे होबे वो, एकरो आखिरी हाथ तेकर सेती कथे। अब माँ सरस्वती हा विद्या के देवी ए, अउ वइसनेच वो हा ना काकरो जिभिया म, जइसे कुंभकर्ण के जिभिया म बइठ के वो किहिस, मोला इंद्रासन चाहिए गा, अइसे कहिके तब जब उहू करत हे। मगर भगवान इंद्र मन ह जाके कथे मैया ला, माँ, तेहा जा, अउ वो कुंभकर्ण ह ना, मोर आसन ला मांगहूं कहाथे। जाने मैया, एके ठन शब्द ल पलट देबे दाई, जादा तोला मैं नी तियारत हंव वो मैया, अइसे कथे। काला बेटा कथे, ओहा इंद्रासन ल मांगहूं कथे मोर माँ, ओ ई के जगह नी भर ला कर देबे दाई कथे। ले बेटा का होही? अउ जब ब्रह्मा आइस ना ओकरो का वरदान देला, त कुंभकर्ण कथे, तो मोर वरदान महूं मांगहूं, अइसे कथे। मांग ना बेटा, देख बर आहूं कथे। मोला ना निंद्रासन दे दे कहिथे। अब वो हुरहा किहिस, डबल मत मांगे कहि, एके वरदान मांग किहिस। जइसे निंद्रासन दे किहिस ना, टप ले वरदान ला दे दिस, तथास्तु किहिस, मोर बुता हो गे दादा, अब ले चल, चले अब। अउ रोए धर लिस, विभीषण घलो समझाथे ये ला। भगवान ब्रह्मा ल समझाथे, कथे, प्रभु, मोर भाई ह निंद्रासन ल मांग, ये तो सुते रही, तो एकर का महत्व होही? कोई महत्व नहीं जाए, सुते अउ मरे अइसे कचरा करथे। तो का करना चाहिए विभीषण? पहिली के तोर ल मांग, ओकर बाद में ओकर बंटवारा के बाद। मोला ना भगवान के चरण कमल में प्रेम रति दे दे। अब तोर भाई के बता दे, एला कहीं नहीं दे, एको दिन तो जगा देबे एक साल में। पहले ठीक है बेटा, 6 महीना सोचियो, एक दिन जागे। अउ रोवत इस कुंभकर्ण ना, ले ठीक है, कहीं एको कन खुशी है, काबर मांग तो डरे हे, मिल तो गे हे, अउ कहीं ब्रह्मा के वरदान कभी भी नहीं होता। यही खुश रहो। अउ छत्तीसगढ़ी पाव माना कभी नहीं करते, अउ तीन पाव मांग ऐसे की खतरा नहीं। यानी आज बजही ढोल देही सब तारी, नगर फेर पुरी कुंज रजारी। अब आदेश तो दे दिस रावण हा, एकर पूछी म कपड़ा लपेटो कहे। गांव जतका नगर के कपड़ा हे सबो ला, जतना नगर के तेल हे सबो ला के, पावक जरत देखि हनुमंता, भयहु परम लखि रीत दुरंता। वो जतना कपड़ा मन तक पूर नहीं आत हे, अतेक पूछी बाढ़त हे, बता। पूछी जब बढ़ाए चालू कर दिस ना, तो वो पूछी ल बताथे कइसे बाढ़ही, जइसे व्यक्ति के लोभ ह बाढ़थे ना, लालच ह, तइसने हनुमान के पूछी ह बाढ़त हे। अउ गांव भर के, नगर भर के कपड़ा ला डरिस, तेल ला डुबो डरिस, अउ जब गली में रेंगात हे ना, त कथे, हरि प्रेरित तेहि अवसर चले, मारुत 49, अट्टाहस करि गर्जना कपि बाढ़ी लाग आकाश। मैं कन आगे आ गया हूं, पीछे जाके बताथों, मारहि चरण करहि बहु हाँसी। हनुमंत लाल जी ला जब गली में घुमात हे ना, तब बताथे, कन्हो मन लात में मारत हे, कन्हो मन गोड़ से मारत हे ओला, कन्हो ढकेलत हे, ओकर हाँसी ठिठोली उड़ात हे कथे। वो नगर भर के मन हा, अउ बजरंग बली घलो मंद मंद मुस्कात हे, अउ मनमाने ढोल नंगारा बजात हे। आज पकड़ा हे एक झन बेंदरा ह कहिके। एकर पहिली अउ बेंदरा आय रहिस हे, अउ वो टप ले उड़ा के भाग गे जी। मगर ये बेंदरा पकड़ा हे, त चलो नगर भर के मन कपड़ा ल सकेलो, एकर पूछी म आगी ल जलाबो, तेल ल लानो कथे। अउ गली गली घुमावत हे, हाँ, ये बेंदरा ल देखो, ये बेंदरा अपन प्रभुताई के बहुत बड़ाई करथे, ये बहुत ताकतवर बताथे ना। अब अइसे सब झन बर एक प्रकार के भगवान हा, बजरंग बली हा, उकर मन ले खेल तमाशा बन गे हे, जाने माने मदारी आहे के बरोबर। हरि प्रेरित तेहि अवसर चले मारुत 49, अट्टाहस करि गर्जन कपि बाढ़ लगे आकाश। जब पूछी में आगी लगइस ना, तब वो गर्जना करके आकाश में उड़ गे, अउ ये छानी ले वो छानी, ये नगर ले वो नगर, पूरा जल गे कथे। अब बताओ, सोना हा आगी म जलाबे तो नी जले कथे। भले वो कहीं चीज धातु मिले रही तो वो धातु अलग हो जही, सोना अलग हो जही, मगर सोना ह नी जले कथे, त सोना के लंका ह जलिस कइसे होही? वो सोना के लंका म जे अहमता रूपी एक प्रकार के धूमिल कही रही, जेही रहिस ना, ये मन ह जलिस, अहंकार मन ह कथे। अहंकार जतना रहिस सब जलिस, अउ रावण के संग संग जतना उहाँ सब झन रहिस ना, बेंदरा ल पा हन धरे हन, आज एला जलाना हे कहिके जे अहंकार रहिस, वो सब के अहंकार ला जलइस कथे। मगर एक जगह अइसे रहिस हे, सब जल के राख होगे, मगर एके जगह नी जलिस कथे। अउ कौन सा जगह हे? विभीषण के घर हे कथे। काबर? वो विभीषण में भक्ति मांगे रहिस ना, वहां राम के वो सुमिरन करे, तेकर सेती ओकर घर ह नी जलिस कथे। अउ आज पूरा लंका ह जल के राख होगे। देह विशाल परम हरुआई, मंदिर ते मंदिर चढ़ धाई, जरई नगर भा लोग बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। आगी लगाए बर तो लगा दिस गा। कभू कभू देखे म आथे, किसान मन ह थरहा डारना हे, नित खेत ला जोतवाना हे ना, आगी ला त लगा डारथे बाबा। अउ जब हवा करथे ना, हवा ह त ओला बुझाए ला नइ सके धरे। कभी कभी अइसनो नौबत आ जाथे। वो नगर के मन ह चिल्लावत हे, रोवत हे, कहारत हे कि हे भगवान, कहाँ हमन आगी लगावत हे? जेती जात हे, ओती आगी, जेती जात हे, तेती आगी जलत हे। कोई एती भागत, कोई ओती भागत, कोई कहाँचो भाग ही नहीं सकत हे। कारण चारों तरफ आग ही आग हवे कहिके। भगवान हा बजरंग बली में हकीकत में वो ताकत जोन अपन बतइस ना, वो ताकत हा प्रभुताई के ताकत हरे। वो हा प्रेम करे रहिस, वो हा प्रभुताई के ताकत। आज हमला कहीं घर दुआर बनाए के होथे त हम का कथन, ए घर ल मैं बनाहूं कही, मोर बेटी बेटा के बिहाव ल करेंव कही, ए दे ल मैं बनाएंव कही, अउ कहीं बिगड़ गे त का करबे भइया, भगवान ल मंजूर नइ रिहिस गा, तेकर सेती अइसने होगे कही। जब बड़ाई मारना हे तो अपन ल कही, अउ कहीं बिगड़ गे त भगवान ल कही। मगर हनुमान किहिस हे, ये जतका बड़ाई हे ना, ये भगवान के कृपा हरे, ओकर हे। मैं एक ठन माध्यम हों, करत कहीं नहीं हों, जो कुछ करत हे वही करत हे, अइसे कथे। अब आज हमला भगवान में घलो चढ़ाए के होथे ना, तो हम कोमल फूल, निर्मल फूल, ताजा फूल ल चघाथन। कभू बासी फूल ल नी चघान, न कभू मुरझाए फूल ल नी चघान। आज हमला सोचना चाहिए, बुढ़ापा अवस्था मुरझाए फूल के समान होथे, जवानी अवस्था खिले फूल के समान होथे। भइया, जब हम खिले फूल ल भगवान ल पसंद करही कही जानथन, त हम ये काबर नी जानन कि हमर खिले समय में ही भगवान के भक्ति हा होही अउ भगवान हा ये भक्ति ल स्वीकारही कहिके। काबर कथे घलो, कै दिन रही जवानी, एक दिन सियान होबे, अउ वो दिन म तैं हा बइहा तरवा ठठा के रोबे। कन्हो डोकरा कर मन इतराबे ना, डोकरा मन कर या डोकरी करा, तोला रे, तोर असन रहेन त आज मोर जांगर नी चलत हे, तेकर सेती ए बाबू नी तोल बतातेंव। ओ सियानहा मन हा, काबर समय हा ओकर बीत गे हे, वापस नी आय समय हा। चुंदी हा पाक गे ते करिया होही गा? नी होय दोबारा। जब तक ओमे डाई ला नी चुपरही ना, तब तक वो करिया नी होय, मगर वो प्राकृतिक करिया नी होय। आज समय गुजरे के बाद में कहीं ह नी हो सके। लेकिन जवानी एक दिन सियान होबे, वो दिन म तैं हा बइहा, इही ला सोच सोच के तरवा ठठा के रोबे। अब एक छोटे से प्यारा भजन, फिर भगवान के कथा में चर्चा करबो। बोले लखन सिया रामचंद्र की जय। कै दिन रही जवानी, कै दिन रही जवानी, एक दिन सियान होबे, वो दिन मा तैं ह बइहा तरवा ठठा के रोबे, वो दिन मा तैं ह बइहा तरवा ठठा के रोबे। कै दिन रही जवानी, कै दिन रही जवानी, एक दिन सियान होबे, वो दिन मा तैं ह बइहा तरवा ठठा के रोबे, वो दिन मा तैं ह बइहा तरवा ठठा के रोबे। तोर जब लहू गरम हे, खाए तैं कइयो दरमन। तोर जब तक लहू गरम हे, खाए तैं कइयो दरमन। चुप रे हस तेल अइसे, तोर अंग दिखे चिक्कन। चुप रे हस तेल अइसन, तोर अंग दिखे चिक्कन। पार्टी संवार दिन भर, देखत रहे तैं दर्पण। पार्टी संवार दिन भर, देखत रहे तैं दर्पण। कतको करम ल करके, कतको करम ल करके, जांगर ला तोर थकोबे। वो दिन मा तैं ह बइहा तरुआ ठठा के रोबे। वो दिन मा तैं ह बइहा तरुआ ठठा के रोबे। जांगर के तोर चलत ले बेटा बहू ह भाही। जांगर के तोर चलत ले बेटा बहू ह भाही। आँखी म करही झांझर, मुँह के दांत सबो झरही। आँखी म करही झांझर, मुँह के दांत सबो झरही। नव जाही तोर कनिहा, लउठी धरे ला पड़ही। नव जाही तोर कनिहा, लउठी धरे ला पड़ही। चुंदी हा बनही पटवा, चुंदी हा बनही पटवा, फेर कइसे तैं ओलहोबे। वो दिन मा तैं ह बइहा तरुआ ठठा के रोबे। वो दिन मा तैं ह बइहा तरुआ ठठा के रोबे। अपने गति ल देखत तोर आत्मा रोही। अपने गति ल देखत तोर आत्मा रोही। भगवान ला सुमरबे, आँखी ले आंसू ढरही। भगवान ला सुमरबे, आँखी ले आंसू ढरही। कुकुर बिलाई जइसे तोर दुर्गति ह होही। कुकुर बिलाई जइसे तोर दुर्गति ह होही। करनी के फल पाबे, करनी के फल पाबे, का धोबे का निचोबे। वो दिन मा तैं ह बइहा तरुआ ठठा के रोबे। वो दिन मा तैं ह बइहा तरुआ ठठा के रोबे। धन जन के तैं गरब मा सत अउ ईमान खोए। धन जन के तैं गरब मा सत अउ ईमान खोए। परलोक ला बिगाड़े अउ यहू जनम ला डुबोए। परलोक ला बिगाड़े अउ यहू जनम ला डुबोए। बस जाग जा अगर तैं अब तक के खूब सोए। बस जाग जा अगर तैं अब तक के खूब सोए। बेरा नहीं हे ज्यादा, बेरा नहीं हे ज्यादा, कब पाप दाग ला धोबे, वो दिन मा तैं ह बइहा तरवा ठठा के रोबे, वो दिन मा तैं ह बइहा तरवा ठठा के रोबे, तरवा ठठा के रोबे, तरवा ठठा के रोबे, तरवा ठठा के रोबे, तरवा ठठा के रोबे। बोलिए राजा रामचंद्र की। मोर छोटकुन निवेदन हे, हमरो गांव डहर बइठबो अइसे कहि देहन गा, घेरी बेरी फोन लगात हे, तो मैं प्रार्थना करहूँ, 10 मिनट बाद मोला छोड़ दो, अइसे कहिके निवेदन हे आपके चरण में उद्घोषक जी। अच्छा, हाँ गुरुदेव, हाँ, हाँ, हाँ।